पुकारा नाथ ने। खम्मा खम्मा वो मारा द्वारिका रा नाथ ने। द्वारिका रा नाथ लक्ष्मी नाथ ने ओ, परथी नाथ ने ओ, मारा द्वारिका रा नाथ ने। खम्मा खम्मा वो मारा द्वारिका रा नाथ ने। द्वारिका रा नाथ लक्ष्मी नाथ ने ओ, परथी नाथ ने ओ, मारा द्वारिका रा नाथ ने। ओ खम्मा खम्मा वो मारा द्वारिका रा नाथ ने। दूंजाला दुख भंजन गुरु गणपत महाराज, सिमरू माता शारदा, पवन तनय महाराज। पदम भक्त की बणु पत्रिका, तेली कचोळ्या मेवाड़ा। पदम भक्त की बणु पत्रिका, तेली कचोळ्या मेवाड़ा। पिता कजोड़ जी कंकु बाई, जन्म भोम का देलवाड़ा। पिता कंकु बाई कजोड़ बाई, जन्म कंकु। मान सिंह जी राव साहब थे जाला रजवट गढ़वाड़ा। मान सिंह जी जावत ने राव साहब जी गढ़वाड़ा। ज्ञानी ध्यानी वीर प्रतापी काण राखता रजवाड़ा। ज्ञानी ध्यानी वीर प्रतापी काण राखता रजवाड़ा। दानी बस्ती में जन्म्या प्रात में वो मारा द्वारिका रा नाथ ने। ओ खम्मा खम्मा वो मारा द्वारिका रा नाथ ने। अरे द्वारिका रा नाथ लक्ष्मी नाथ ने वो, परथी नाथ ने वो, मारा द्वारिका रा नाथ ने। पाळ पोस मोटा विया, ब्याव कियो माँ बाप, मात पिता नारी मरी, बई भोजई दे ताप। बाळपणा सूं पद्मा जी ने भाव भक्ति रो रंग लागो। बाळपणा सूं पद्मा जी ने भाव भक्ति रो रंग लागो। माय बाप सूं ऊरण वे गया, भाग पुरबलो फल जागो। माय बाप सूं ऊरण वे गया, भाग पुरबलो फल जागो। संत समागम साधे सेवा, हरि चर्चा में रहे आगो। संत समागम साधे सेवा, हरि चर्चा में रहे आगो। कीर्तन करता रमे राम ने, भवसागर को भय भागो। कीर्तन करता रमे राम ने, भवसागर को भय भागो। जागण जगावे जावे रात में वो, मारा द्वारिका रा नाथ ने। ओ, जागण जगावे जावे रात में वो, मारा द्वारिका रा नाथ ने। ओ, खम्मा खम्मा वो मारा द्वारिका रा नाथ ने। घणी घणी खम्मा मारा द्वारिका रा नाथ ने। ए द्वारिका रा नाथ लक्ष्मी नाथ ने वो, परथी नाथ ने वो, मारा द्वारिका रा नाथ ने। ठाकुर भगवान की जय हो। पद्मा जी महाराज की जय हो। मेवाड़ क्षेत्र में गुरु महाराज की कृपा ही, जस्यान आपणे रामपाल जी महाराज है, अस्यान बाल्य अवस्था में भजन भाव में जाणो, सत्संग में जाणो, गुरु महाराज की सेवा में रहणो, बाल्य अवस्था को रंग हो सत्संग में जाबा को। लेकिन सत्संग में जाबा के लिए वांका भाई और भावज को प्रतिबंध और रोक हो, सत्संग में न जाणो। तो कई प्रकार वांका भाई और भाभी पद्मा जी ने सत्संग में जाबा के लिए रोके, पर भक्त सत्संग में जाबा के लिए रुके नहीं, चाहे कतरो भी कष्ट उठाणो पड़े, पर सत्संग में जावे। भाई भोजाई कई केवे, भाई भोजाई पाछे पड़्या, बाळू थारो राम। हाळी ज्यों हाके घरां, घणो करावे काम। अब पद्मा जी भाई भावज की ताप हूँ कई कई काम करे जो सुणो। भारा लावे, गऊ चरावे, बैदो पाणी भरवावे। भारा लावे, गऊ चरावे, बैदो पाणी भरवावे। रातू खेता जावे रुखाळो, रातू पाणत करवावे। रातू खेता जावे रुखाळो, रातू पाणत करवावे। लूखी सूखी बासी कूसी रोटी हाथा झेलावे। लूखी सूखी बासी कूसी रोटी हाथा झेलावे। ओछी ओछी गाळ्यां देवे, बोल करारा कह जावे। ओछी ओछी गाळ्यां देवे, बोल करारा कह जावे। पद्मा जी भक्ता की औकात में वो, खम्मा पद्मा जी भक्ता की औकात में वो, मारा द्वारिका रा नाथ ने। खम्मा खम्मा वो मारा द्वारिका रा नाथ ने। द्वारिका रा नाथ पृथ्वीनाथ ने वो, लक्ष्मीनाथ ने वो, मारा द्वारिका रा नाथ ने। ओ खम्मा खम्मा वो मारा द्वारिका रा नाथ। जय हो। जय हो। और निज करतब करता रिया, नहीं धर्यो भगत को भेक। आप भरोसे अगड़ रिया, तरिया संत अनेक। कूड़े जाता पाणत करबा, रुक जाता संगत माई। कूड़े जाता पाणत करबा, रुक जाता संगत माई। लक्ष्मी जी, वे पद्मा जी भक्त रात का टेम पे खेते जाता, कदी रुखाळी करनी, कदी रात में पाणत करनी। पण खेते जाता जाता बच में अगर कठी सत्संग वेती वेती तो उठे सत्संग में रुक जाता। तो कई वेतो जो सुणो, कूड़े जाता पाणत करबा, रुक जाता संगत माई। कूड़े जाता पाणत करबा, रुक जाता संगत माई। लक्ष्मीनाथ जी पाणत करता, ओड़ा क्यारा में साई। लक्ष्मीनाथ जी पाणत करता, ओड़ा क्यारा में साई। दन ऊगा पदमा जी जाता, करे अचंभो यो काई। दन ऊगा पदमा जी जाता, करे अचंभो यो काई। कदी काम अटक्यो नी राखे, राख भरोसो मन माई। कदी काम अटक्यो नहीं राखे, राख भरोसो मन माई। भगता की लज्जा हरी हाथ में वो, खम्मा भगता की लज्जा हरी हाथ में वो, मारा द्वारिका रा नाथ ने। घणी घणी खम्मा मारा द्वारिका रा नाथ ने। ए द्वारिका रा नाथ पृथ्वीनाथ ने वो, ओ लक्ष्मी नाथ ने वो, मारा द्वारिका रा नाथ ने। घणी घणी खम्मा मारा द्वारिका रा नाथ ने। बोलो भक्त और भगवान की। भाई भोजाई पदमा जी पे रीस्या बळे कणी बात पे, के पदमा जी सत्संग में जावे, ई बात है। घणो काम करावे, पदमा जी ने बिल्कुल देर न रेबा देवे। भाई भोजाई घणो ही काम बढ़ावे, पर घर को काम करता थकी भक्ति को नेम न टूटबा देवे। भक्ति को नेम पाके। पदमा जी भक्त सत्संग में रुक जावे, भगवान लक्ष्मीनाथ की ऐसी कृपा वेवे, आपो आप खेत में ओलडा भगवान लक्ष्मीनाथ वांका खेत में पाणत करे। भगवान लक्ष्मीनाथ, पदमा जी जदी सुबह पहली खेत में जाओ तो अचंभो करे, मूं तो सत्संग में हो और मारा खेत में कुण या पाणत कीधी, कुण ओलडा फेरिया, अचंभो करे। भक्त भगवान का भरोसे रेवे तो कई काम अटकबा वालो नहीं। भक्त की लज्जा भगवान का हाथ में, ऐसो गुरु महाराज को आदेश है, ऐसो गुरु महाराज की कृपा है। तो पदमा जी पाछला काम को होच न करता, ईश्वर के भरोसे सत्संग में परा जाता। भाई भोजाई लड़ना वी जतरा लड़ लेई, पण सत्संग को नेम न तोड़ूं, सत्संग में जातो बंद न हूं। पदमा जी वांका भाई भोजाई कई क्यो कि भाई भोजाई पाछे पड़िया बाळूं थारो राम, हाळी ज्यों हाके घरा घणो करावे काम। राम को नाम न लेबा दे। और राम का नाम में अपार शक्ति है। आप 7 दिन में सारी वर्णन महिमा आप सुनी। तो राम का नाम में अपार शक्ति है, आपको कोई बात छानी न है। रामेश्वर का ऊपर सेतु बन गयो, नल नील नाम का बंदर राम को नाम लिख पत्थर तिरा रिया। प्रभु श्री राम भी विचार कीधो, मूं भी पत्थर डालूं, सेतु झट बन जाए। भगवान राम विचार कीधो, यांका सामने पत्थर पानी में डालूं, तरे डूबे कई पतो। भगवान राम एक तरफ जा, एक पत्थर उठायो, प्रभु श्री राम पत्थर ने पानी में छोड़्यो और पत्थर पानी में डूब गयो। भगवान राम विचार कीधो, ठीक कीधो, आपा एक तरफ आन ई पत्थर ने पानी में डाल्यो, आपा ने कोई देख्या कोई नी। जितरे तो हनुमान जी महाराज तैयार, हे प्रभु, मैं आपने देख लीधा, आप पत्थर पानी में डाल्यो, पत्थर पानी में डूब गयो। हे भगवान, वो पत्थर ई बात डूब्यो कि आप छोड़ दीदो, ई लिए वो पत्थर डूब गयो। जिने भगवान छोड़ दीदो, पछे वाने कुण तार सके? हे प्रभु, वो पत्थर ई बात डूब्यो, आप छोड़ दीदो। अब या हवा, यो बायरो लंका मईने भी पहुंच गयो। लंका में पहुंच्यो तो अतरो जोरदार पहुंच्यो कि राम का नाम सूं पानी में पत्थर तिर रिया। रावण विचार कीधो रे, आपणी जनता ने कसान कंट्रोल करां। रावण क्यो रे, लंका वासियां चिंता मत करो। वो तो राम को नाम लिख और पत्थर तिरावे। मूं बन्ने ही नाम लिख्या पाणी में पत्थर तिरा दूं, कई मोटी बात ने, वो मंत्र मूं भी जाणूं। तो लंका में रेबा वाला की शंका ने दूर करबा के लिए, वांको विश्वास अटल राखबा के लिए, सुबह वेली रावण सब जणा ने समुद्र के किनारे लेर पहुंची। और रावण उठायो एक पत्थर और वां पत्थर ने पाणी में डाल दीदो। पत्थर पाणी में तर गयो। लंकावासी खुश कि आपणा राजा का हाथ हूं भी पाणी मांयने पत्थर तिरे। सब लोग खुश हो गया। लेकिन या बात रावण की औरत मंदोदरी के समझ में न बैठी। आदमी कतरो भी होशियार वे, वांकी हारी कमजोरी लुगाई आछी तरह हूं जाणे। मंदोदरी विचार कीधो कि मारे आदमी भाटा तरे जिस्यो काम न कीधो। यो भाटो पाणी में तरियो तो तरियो कस्यान? लंका का लोग तो खुश हो गया, पर या बात मंदोदरी के समझ में न बैठी। शाम का रावण सरकार मेला में पहुंचा, मंदोदरी पूछ्यो, हे प्राणनाथ, सुबह पहली आप जो वो पत्थर पाणी में डालियो, वो पत्थर कस्यान तिरियो? रावण क्यो के मंदोदरी, की कई सामने बात करे मती, कोई लुगायां का सामने बात करे मती। वो पत्थर कस्यान तरियो, जो सुण, कि जी टेम पे मैं वो पत्थर उठायो, तो वी पत्थर ने प्रभु श्री राम का सोगन गलाया, हे पत्थर, थने लंकेश सोगन दे रियो, प्रभु श्री राम की सोगन है, अगर पाणी में डूब गयो तो, ए मंदोदरी, थू की कई सामने बात करे मती, वो पत्थर तो वांका नाम हूं तरियो, मारा नाम हूं न तरियो। तो पत्थर तो भगवान राम का नाम हूं तरियो है, मारा नाम हूं न तरियो, थू कठी बात करे मती। तो भगवान का नाम हूं ही पाणी में पत्थर तरियो है। मंदोदरी हकीकत को पतो लगान री। मंदोदरी ने मालूम है कि मारे मनक भाटा तरे जिस्यो काम न कीधो। तो राम का नाम की अपार महिमा है। पद्मा जी भक्त ने भगवान का नाम पे विश्वास है, गुरु महाराज का वचना पर विश्वास है। पद्मा जी भक्त सत्संग में जाता बंद न वे। और वां भक्त की बात राखबा के लिए भगवान लक्ष्मीनाथ खेता में पाणत करे, ओरडा करे, और पद्मा जी जावे तो खेत पीदो तको मले। अस्यान करता करता काफी समय बीत गयो, पण वांकी भाभी वाने सातों न राखती। एक दिन की बात सुणो। बासी गाली राबड़ी उगतड़े परबात, पद्मा ने भावे नहीं, सुण भाभी मारी बात। पद्मा जी ने 5 रोज पहले की बासी तकी राबड़ी गिल्लट का मोटा गोलिया में गाली। अरे पद्मा, झट राबड़ी पी ले और गायां ने लेन जा। पद्मा जी वां राबड़ी का कटोरा ने मुंडा का सामने लीधो, अतरी खराब बदबू आ री वां राबड़ी ने। पद्मा जी क्यो, ए भाभी, या राबड़ी तो 5-7 रोज की पुरानी है। हे बावजी, या राबड़ी बिल्कुल बास गी है, सड़ गी है। हे बावजी, बासी तकी राबड़ी मने न भावे। तो वांकी भाभी का सामने पद्मा जी केवा लगा, ए भाभी, या बासी तकी राबड़ी मने न भावे। पद्मा जी कई केवे जो सुणो। पद्मा जी बोले, ओ नहीं भावे बावज बासी राबड़ी। ओ नहीं भावे बावज बासी राबड़ी। जेल नगिया मारी चाबड़ी है। मचळां दी बास रही है, या मचळां दी बास रही है। खाटी खाटी राच रही है, खाटी खाटी राच रही है। उलड़गी आज ऊंची पापड़ी, नहीं भावे बावज बासी राबड़ी। ओ नहीं भावे बावज मने राबड़ी। ए भाभी, चीटी चीटी ये लाला जमगी, चीटी चीटी ये लाला जमगी। तारो तारिया सड़गी गलगी, तारो तारिया सड़गी गलगी। बड़ बड़ बोले में बरबड़ी, नहीं भावे बावज बासी राबड़ी। ओ नहीं भावे बावज बासी राबड़ी। ओ जलन गी हमारी चाबड़ी, नहीं भावे बावज बासी राबड़ी। ओ जले नहीं वो मारी चाबड़ी, नहीं भावे बावज बासी राबड़ी। ओ नहीं भावे बावज बासी राबड़ी। बोलो भक्त और भगवान की। ए भाभी, ई राबड़ी आमी नाळ तो खरी। ए भाभी, आ बिल्कुल राबड़ी अतरी सड़री, जिका ऊपर बड़बड़िया आ री है और तारू तार मल गया है, अतरी बुरी बदबू आ री है। हे भाभी, या राबड़ी मने न भावे, मारी जाबड़ी ने झेलबा ने तैयार न। हे भाभी, मूं भूखो परो जाऊं, पर या राबड़ी मूं न पीऊं। तो भाभी क्यो, कई केरियो रे पद्मा, या राबड़ी 5-7 रोज पहले की राबड़ी ने तू केरियो बासगी। 5-7 रोज पहले की राबड़ी ने तू केरियो बासगी, झट पी ले। भाभी रीस में बोले, पद्मा की या बात सुन भाभी बोले बोल। खाणी वे तो खाय ले छाछ माय घसगोळ। बापड़ो फतूरा कर रियो। अरे झटपट छाछ में घसगोळ न पी तो न ले, आंख मीच न झट। अन फतूरा कर रियो, झट खा ले। पद्मा जी खे, भाभी, राबड़ी की बदबू घणी खराब आ री, मूं न खा सकूं, न पी सकूं। तो वांकी भाभी केवा लागी, रे पद्मा, तू गजब कर रियो, फतूरा कर रियो। भाभी केवा लागी, अरे खा ले, खा ले रे देवरिया, खाटी मीठी राबड़ी है। ओ खा ले, खा ले रे देवरिया, खाटी मीठी राबड़ी। अरे आंख मीच ने पी ले पद्मा टेक चाबड़ी। और बोले, झटपट बीने गायां ले जा, ले ले लाकड़ी। अरे झटपट बीने गायां ले जा, ले ले लाकड़ी। गला में ना उतरे थारी जीभ चटोकड़ी रे, खा ले, खा ले रे देवरिया खाटी मीठी राबड़ी। खा ले, खा ले रे देवरिया खाटी मीठी राबड़ी। अब भाभी रीस करन केवा लागी, फेल फतूरा करे मतना पकड़ी गाबड़ी। अरे फेल फतूरा करे मतना पकड़ी गाबड़ी। लक्ष्मी जी का हाथ का फुलका जीमे बापड़ी। खा ले, खा ले रे देवरिया खाटी मीठी राबड़ी। ओ खा ले, खा ले रे देवरिया खाटी मीठी राबड़ी। जय हो। बोलो भक्त पद्माजी महाराज की जय हो। बोलो लक्ष्मीनाथ भगवान की जय हो। अरे पद्मा, नखरा मत कर और झटपट राबड़ी पी ले, आंख्यां मीचन झट गटका ले। अरे के भाभी, राबड़ी ने देख तो खरी, मने न भावे। कई कह रियो रे, राबड़ी न भावे? भाभी वांकी गाबड़ी पकड़ी, खावे रे के न खावे? अरे के भाभी, तू भली कई भी कर काट पर राबड़ी न भावे। जदी लक्ष्मी जी का हाथ का फुलका जीमे बापड़ी, मूं कह रियो राबड़ी खा ले। लक्ष्मी जी का नाम को तानो दीदो। तानो काळजा पार वे गयो, ए भाभी, अबे थारी राबड़ी रेवा दे, अबे फुलका लक्ष्मी जी का हाथ का खाऊं तो ही पाछो घरे आऊं। अबे भले ही भूखा मरता प्राण काने निकल जावे भाभी, लक्ष्मी जी का नाम को तानो दे दीदो। अस्या फेल फतूर करे ने अस्यो भगत की पूंछड़ी को है, तो लक्ष्मी जी का हाथ का फुलका खा ले, मूं तो असी राबड़ी स खिलाऊं थने। भक्त पद्मा जी राबड़ी को कटोरो नीचे रख दीदो, हाथ में लकड़ी लीधी और गांव सूं कांकड़ का रस्ते लागा, आंख्यां में आंसू पड़ता जावे और भगवान द्वारिकानाथ ने, सांवरिया सेठ ने याद करता जावे, रे भगवान, भाभी आज अस्या बोल बोलिया। भक्त पद्मा जी जंगल में ने एकला बैठा थका भगवान ने याद कर रिया और कह रिया, रे भगवान, आज भाभी अस्या बोल बोलिया, मने कई केवे जो सुणो। पद्मा जी भगवान ने कह रिया है, भगवान, पद्मो आ रियो है, लक्ष्मी जी ने कह दीजो फुलका बणान तैयार राखे। कई केवे? अरे बावज सुणाया माने बोलणा सांवरिया मारा, लक्ष्मी ने कीजो फुलका पोवसी। बावज सुणाया माने बोलणा। लक्ष्मी का प्यारा, गेला गाटा ना जाणू पूरिया। कूकर आऊं ओ थारी द्वारका लक्ष्मी रा प्यारा, गेला गाटा नी जाणू पूरिया। ए ठाणो ठिकाणो कोनी, हे भगवान, ए ठाणो ठिकाणो कठे आपरो भगतां रा पालक, पतो पूली ना जाणू रावळो। ठाणो ठिकाणो कठे आपरो भगती रा पालक, पतो पूली नी जाणू आपरो। हे यूं के गायां ने घेरी, ओ यूं के गायां ने घेरी, गांव में पदमा जी बोला, प्रभु सूं चितेड़ा ने जोड़ियो। अरे यूं के गायां ने घेरी, गांव में पदमा जी बोला। हरि सूं चितेड़ा ने जोड़ियो। बोलो भक्त और भगवान की जय हो। पद्मा जी भाभी को तानो सुण, पद्मा जी गायां ने जंगल में लेर गया और भगवान हूँ प्रार्थना करता जा रिया, रे भगवान, भाभी ताना दीदा है और पद्मो आ रियो है, लक्ष्मी जी ने कह दीजो फुलका बनान तैयार राखे। पर हे भगवान, अत्तो पत्तो ठिकाणो रावळो कठे है? हे प्रभु, यो भी मूं न जाणूं। फुलका की तो कह दीदो है, पण कठे आपको रावळो, कठे लक्ष्मी जी है, आप वाने केन फुलका बनवा दीजिए। पद्मा जी भक्त जंगल का मायने भगवान में ऐसो चित्त लागो, ऐसो चेतो लागो, शरीर की सुध बुध ने गायां ने तो घेर दीदी पाछी गांव की तरफ, और पद्मा जी को चेतो लागो प्रभु में, द्वारिका नाथ में। बोलो द्वारिका नाथ की जय हो। अतरा का बीच में पद्मो बैठो एकलो, करे संग जयकार, संगे ती सब नट गया, करण चल्या इनकार। पद्मा जी द्वारिका नाथ जाबा की एक लगन लगाई, इच्छा लगाई, और बेटा तकार एकदम पैदल यात्रा निकल री, द्वारिका नाथ को जयकारो कीधो। बोलो द्वारिका नाथ की। पद्मा जी जान वा भक्तां ने क्यो, आप द्वारका नाथ को जयकारो कीधो है, आप सब सद जा रिया हो? कि मैं सब पैदल द्वारिका नाथ जा रिया हूँ, तो मने भी लारे ले जाओ। पद्मा, थने साथ में न ले जावां, थारी भाभी हूँ कुण जीते? थने लारे ले जावां तो थारी भाभी हूँ कुण जीते, थारा भाई हूँ कुण जीते? ई बात है, नाम न लेणो मांके लारे आबा को। मैं द्वारिका साथ में न ले जावां, थारा भाई भोजाई लड़े है और मैं तो सब वांको डरपा हाँ, ई बात है, मैं द्वारका साथ में न ले जावां। संगे ती नट गया और हंसता तका संगे ती आगे परा गया, पद्मा ने लारे न लीधो, वां भाई भोजाई की डरपणी हूँ कुण लेड़ी वांको? और वांकी भाभी आपां ने गांव में रेबो मुश्किल कर देई। ई बात है, पद्मा ने लारे लेवा की कोई भलावण भरो मती। पद्मा ने मना कर दीदो, पर भक्त पद्मा जी की बड़ी भावना लागी। भगवान द्वारिकानाथ कई कृपा कीदी जो सुणो। संगेती के चालण लागा कर कर मन में हासा जी। संगेती के चालण लागा कर कर मन में हासा जी। पद्मा भक्त यूं रहे अकेला, पद्मा भक्त यूं रहे अकेला, हो गया मन उदासा जी। पद्मा भक्त यूं रहे अकेला, हो गया मन उदासा जी। मन लगा कर सोया नींद में, ए किया द्वारका वासा जी। मन लगा कर सोया नींद में, किया द्वारका वासा जी। संगेती सब पूछण लागा, सब में पड़िया सांसा जी। संगेती सब पूछण लागा, सब में पड़िया सांसा जी। पद्मा ने देखे आगे जमात में वो, खम्मा, पद्मा ने देखे आगे जमात में वो, म्हारा द्वारका रा नाथ ने। खम्मा खम्मा वो म्हारा द्वारका रा नाथ ने। द्वारिका रा नाथ लक्ष्मी नाथ ने वो, पृथ्वीनाथ ने वो, म्हारा द्वारका रा नाथ ने। ओ घणी घणी खम्मा म्हारा द्वारका रा नाथ ने। बोलो द्वारिकानाथ की। संगेती सब मना कर दीदो, पर भक्त पद्मा जी की इच्छा ही, भावना ही, लगन ही। वां लगन ही लगन में भक्त पद्मा जी ने द्वारिकानाथ असी कृपा कीदी कि वां जंगल का मायने रूंखड़ा का नीचे निंद्रा आ जावे, नींद आ जावे। भगवान द्वारकानाथ छन मायने, पल मायने एक संतां की जमात आई और पद्मा जी ने साथ में लीधा और पहुंचा दीधा द्वारिकानाथ की नगरी में। बोलो द्वारिकानाथ की जय। अब जो संगेती वाने पाछे छोड़ गया, जो संगेती पद्मा जी ने पाछे छोड़ ने परा गया, कई देखे संतां की जमात आ रही है और वां जमात का साथ में पद्मा जी भगवान का भजन कर रिया है। बोलो पद्मा जी महाराज की। संगेतियां विचार कीधो रे, पद्मा ने तो आपा जंगल में छोड़ ने आया और पद्मो अठे द्वारका में आगे कठूं आयो? तो पद्मा जी ने पूछो रे पद्मा, थू माको आगे कसान आयो? तो पद्मा जी आबा को वर्णन बतायो कि मूं द्वारका कसान आयो, जो सुणो। मने लाया द्वारका वाला रे, सूता तका ने आण जगायो जमात वाला रे। मने लाया द्वारका वाला रे, सूता तका ने आण जगायो जमात वाला रे। सूता ने मने आण जगायो, भारी नींद में जाग्यो। अरे सूता ने मने आण जगायो, भारी नींद में जाग्यो। अरे जमात का मूं पाछे पाछे आग्यो भाग्यो भाग्यो। अरे जमात का मूं पाछे पाछे आग्यो भाग्यो भाग्यो। चालो दर्शन करबा हाला रे, सूता तका ने आण जगायो जमात वाला रे। चालो दर्शन करबा हाला रे, सूता तका ने आण जगायो जमात वाला रे। खुलता ही दर्शन कीधा, पट खुलता ही दर्शन कीधा, बैठो एकलो सावत। पट खुलता ही दर्शन कीधा, बैठो एकलो सावत। पंडा ने पद्मा जी पूछे, कटे यांकी जोड़ायत। पंडा ने पद्मा जी पूछे, कटे यांकी जोड़ायत। मन मत ना टालम टाला रे, सुता जगा ने आण जगायो जमात वाला रे। मन मत ना टालम टाला रे, सुता जगा ने आण जगायो जमात वाला रे। अब पद्मा जी द्वारिकानाथ का दर्शन खुल्या, पर्दो खुल्यो, पट खुल्या, तो द्वारिकानाथ का दर्शन कर प्रसन्न व्या। बोलो द्वारिकानाथ की। जमात का संत साथ में, भक्त साथ में, और वे संगेती सारा साथ में, आगे आगे पद्मा जी। पद्मा जी की एक नजर, एक लगन, दर्शन कीधा, पर वां दर्शन में पद्मा जी ने कई दिक्कत वी कि द्वारकानाथ एकला बैठा तका। पद्मा जी क्यो के यांकी जोड़ायत कटे, फुलका वांका हाथ का, जीमणा म्हारे। वे कटे यांका बड़े बैठबा वाला, यांकी जोड़ायत कटे? पद्मा जी ने तो रीस आ री है, भाभी को तानो हुण्यो तको, और आगा है तो द्वारकानाथ एकला बैठा, यांकी जोड़ायत कटे? तो पंडा जी कई क्यो, देख्यो कोई बेंडो है, बावळो है, पंडा कई कीधो, पद्मा की ये बातां सुणने पंडा केवण लागा। अरे पद्मा जी की बातां सुणने पंडा केवण लागा। लक्ष्मीनाथ समधा में सोया, समधा जावो आगा। लक्ष्मीनाथ समधा में सोया, समधा जावो आगा। पंडा भंवर बताया काला जी, सुता तका ने आण जगाया जमात वाला जी। पंडा भंवर बताया काला जी, सुता तका ने आण जगाया जमात वाला जी। अब पंडा कई क्यो कि लक्ष्मीनाथ जोड़ा समेत समंद का मायने, और समंद भी बतायो तो ऐसो ऊंडो बतायो, काला भंवरिया पड़ री। पद्मा जी ने बड़ो विश्वास हो कि ये पंडा जी कह रहे तो वास्तव में लक्ष्मीनाथ भगवान समंद का मायने विराजमान है। विश्वास हो, पद्मा जी भक्त बणी विश्वास का ऊपर कणी प्रकार वा समंद में कूदे जो सुणो। कर विश्वास समंद में कूद्या, राख भरोसो भारी। अरे कर विश्वास समंद में कूद्या, राख भरोसो भारी। कंचन केरी द्वारका में सोया कुंज बिहारी। कंचन केरी द्वारिका में सोया कुंज बिहारी। पद्मो देखण वे गयो हाला रे, सुता तका ने आण जगायो जमात वाला रे। पद्मो देखण वे गयो हाला रे, सुता तका ने आण जगायो जमात वाला रे। पद्मो देख वियो निहाला रे, सुता तका ने आण जगायो जमात वाला रे। पद्मो देख वियो निहाला रे, सुता तका ने आण जगायो जमात वाला रे। बोलो बक्सुर भगवान की। जय। अरे भाई, अणी समंद का मायने नापा जी, पीपा जी, अजमल जी, हापा जी, सब भगता ने भगवान अणी जगह ही मिलिया। लक्ष्मीनाथ समंद में सोया तका है, वांको मलणो वे तो ई समंद में कूद जाओ, भगवान अठीस मिल। तो पद्मा जी भक्त ने अटूट विश्वास हो कि पंडा जी कह रिया है तो भगवान ई समंद में मिली। संगेती अचंभो करबा लागा रे, एक जमात वाला का लारे पद्मो आपो पहले अठे द्वारका में पहुंच गयो। जमात वाला सूता तका ने जगायो और पद्मा ने द्वारिका पहुंचायो। अबार थोड़ी सी कथा और बाकी है। मेन कथा भगवान कणी प्रकार लक्ष्मीनाथ देलवाड़ा का मायने विराजमान है, थोड़ी सी कथा और बाकी। भगवान की जय हो। हाँ, कथा प्रारंभ होवे आगे की। भक्त पद्मा जी वां पंडा जी का केबा सूं गेरा समंद का मायने कूद गया, प्रभु पे विश्वास कर। पंडा जी वाने बेंडो समझ, बावळो समझ और गेरो भंवर बतायो, जठे खूब गेरो पाणी। और वाने और प्रमाण दीदो कि अजमल जी ने भी अठीस मिलिया, पीपा जी ने भी अठे मिलिया, हापा जी ने भी अणी जगह इस मिलिया, जो थे भी कूद जाओ। भक्त पद्मा जी ने प्रभु पे भरोसो, प्रभु पे विश्वास और पंडा जी के कहते ही भक्त पद्मा जी समुद्र का मायने कूद गया। बोलो भक्तों भगवान की। जय। वाने विश्वास हो कि पंडा जी कह रिया है तो प्रभु द्वारिकानाथ समुद्र में मिली। अब मईने पहुंचा तो कई देखबा लागा पद्मा जी, जो सुणो। दर्शन कर परसन भयो, गावत गुण गोपाल। जागो मारा सांवरा, भगता का प्रतिपाल। भगवान द्वारिकानाथ गिरधर गोपाल समुद्र का मायने सोया तका। पद्मा जी केवा लगा, हे सांवरिया, हे द्वारिकानाथ, हे गिरधर गोपाल, जागो, ओ पद्मो आ गयो है। जागो द्वारिकानाथ जागो, यो पद्मो आपने जगा रियो है और मारी समस्या हुणो, मारो दुख सुणो। पद्मा जी द्वारिकानाथ ने समंद का मायने अर्ज करिया, हे द्वारिकानाथ जागो। कई केवे, शब्दा पे ध्यान दोगा आप लोग। सोया सोया कई निंद्रा में सुख पर मारा सांवरिया। ओ सोया सोया कई निंद्रा में सुख पर मारा सांवरिया। सोया सोया कई निंद्रा में सुख पर मारा सांवरिया। ओ सोया सोया कई निंद्रा में सुख पर मारा सांवरिया। ए द्वारिकानाथ, जागो। पद्मा जी कई कह रिया, हे भगवान, ओ मारो चित चरणा में लाग्यो। मारो चित चरणा में लाग्यो। ओ जद मारो भाग पुरबलो जाग्यो, जद मारो ओ भाग पुरबलो जाग्यो। हरि मारा अब तो निंद्रा त्यागो, श्री ब्रजवासी बावरिया। प्रभु मारा अब तो निंद्रा त्यागो, श्री ब्रजवासी सांवरिया। बड़ो भारी काम लेन आयो। वा समस्या कई है? पद्मा जी केवा लागा, हे भगवान, भाई भाभी बोल मने कहियो, भाई भाभी बोल मने कहियो। मारे आय कलेजे लगियो मारे। ओ आय कलेजे लगियो। खावे लक्ष्मी का हाथ का फुलका खावे, लक्ष्मी का हाथ का फुलका खावे। लक्ष्मी का हाथ का फुलका खावण आयो मैं दरिया। जागो जागो सांवरिया। खावण आयो मैं दरिया। जागो जागो सांवरिया। हे भगवान, मारी भाभी ऐसा बोल बोलिया। कई बोल बोलिया? हे द्वारिका नाथ, बोल बोलिया तो ऐसा बोलिया कि लक्ष्मी का हाथ का फुलका। हे भगवान, मूं लक्ष्मी का हाथ का फुलका जीमबा ने दरिया में आयो हूँ, मने फुलका जिमाओ। कटे फुलका बनाबा वाला? पद्मा जी कह रिया, माँ लक्ष्मी जी ने बुलावो। ओ माँ लक्ष्मी जी ने बुलावो। मारे फुलका जल्दी बनावो मारे। ओ फुलका जल्दी बनावो। मूं तो भूखा मर गयो नाथ, आप भगता घर अवतरिया। अरे मूं तो भूखा मर गयो नाथ, आप भगता घर अवतरिया। जाग्या हरि जी नींद मूं, सुण्या पद्मा का हाल। लक्ष्मी जी परुषण लाविया भर फुलका रो थाल। बोलो लक्ष्मीनाथ भगवान की जय हो। पद्मा जी क्यो, द्वारिका नाथ जागो, यो पद्मो आयो है, मारी समस्या हुणो। मारी भाभी बोल बोलिया कि लक्ष्मी का हाथ का फुलका जीमे बापड़ी, जो मूं फुलका जीमबा ने आयो, लक्ष्मी जी कठे उरा बुलाओ और जल्दी मारे फुलका बनाओ। हे द्वारिका नाथ, फुलका जीमबा के लिए आयो, फुलका जिमाओ। भगवान द्वारिका नाथ उठ्या, पद्मा की सारी बात सुनी और भगवान द्वारिका नाथ पद्मा की भावना ने देख और लक्ष्मी जी ने हुक्म करियो। अब लक्ष्मी जी फुलका को थाल भर लाया। लक्ष्मी जी आपणा हाथों फुलका बनाया, फुलका को थाल भर लाया और प्रेम के खातिर लक्ष्मी जी पद्मा जी ने कई प्रकार फुलका को थाल परूसियो द्वारिका नाथ का सामने, संबंध का मायने। सुनो। अब पद्मा जी जीमबो शुरू करे। पद्मो पायो प्रेम टकसाल, जीमण जीमे सोवन थाल। पद्मो पायो प्रेम टकसाल, जीमण जीमे भोजन थाल। दिना को मूं भूखो। 7 दिना को मूं भूखो। फुलक्या जीमण ने जद ढूको, फुलक्या ओ जीमण ने जद ढूको। रुच रुच जीम रयो है कूको, रुच रुच। ओ जीम रयो है कूको। अमृत स्वाद है रसाल, जीमण जीमे जोवन थाल। अब लक्ष्मी जी का हाथ का फुलका जीम और पद्मा जी कई क्यो, हे भगवान, हे द्वारिकानाथ, सुणो। जीमण जीम यूं केवण लागो, जीमण जीम यूं केवण लागो। मारो जन्म जुगादी जागो, मारो। ओ जन्म जुगादी जागो। अब मूं पाछो नहीं जावा को, अब मूं ओ पाछो नहीं जावा को। पद्मो वियो रे निहाल, जीमण जीमे सोवन थाल। पद्मो हो गयो रे निहाल, जीमण जीमे सोवन थाल। ए हो। अब पद्मा जी कह रिया, द्वारकानाथ, मेन बात हुणो आप। थे मारे माता का ठाकर थे हो, ओ मारे माता का ठाकर। मैं थारे चरणा रो चाकर मैं हूँ। ओ थारे चरणा रो चाकर। अटे रेवूला फुलक्या खाकर अटे। ओ रेवूला फुलका खाकर। श्याम झट ही गोपाल, जीमण जीमे सोवन थाल। श्याम झट ही गोपाल, जीमण जीमे सोवन थाल। लक्ष्मी जी का हाथ का फुलका जीम लीधा और पद्मा जी क्यो, भगवान, अबे मूं अटीस रेऊं, अबे पद्मो पाछो न जावे। भगवान द्वारकानाथ क्यो, पद्मा जी, अटे रह न सकूं। अरे भगवान, अबे मारो कोई कोनी संसार में, मूं आपका नकीस रेऊं, आपका चरणा में रेऊं। भगवान क्यो कि पद्मा जी, अस्यान न वेवे, मारी बात सुणो। पद्मा जी की बात सुण के द्वारिकानाथ, थारे घर ही मूं आवस्यूं, माथे मारो हाथ। ए पद्मा, चिंता मत कर, मूं थारे घर आऊं। थने अटे रेबा की जरूरत ने, मूं थारे घरे आऊं। फुलका जीम ले और पाछो आपणे गांव चल्यो जा, मूं थारे अटे आऊं। यो मारो बचन है, यो मारो कौल है। तो भगवान द्वारिकानाथ पद्मा जी ने आशीर्वाद दियो, विश्वास दियो और आबा को अतो पतो प्रमाण बतायो। कदी आऊं, कशान आऊं, जो पद्मा सुण। पद्मा प्रभु थारे पावणिया, आसी आसी घर आंगणिया। पद्मा प्रभु थारे पावणिया, आसी आसी घर आंगणिया। अब भगवान कशान आबा की क्यो जो हुणो। करजे मंदर एक सिकरियो। ओ करजे मंदर एक सिकरियो। जिणमें बैठेला सांवरियो। अरे जिणमें बैठेला सांवरियो। लटकण फल रे वेला हरियो। लटकण फल रे वेला हरियो। जा नीचे आसन धरियो। ओ जा नीचे आसन धरियो। आसन नीचू काढ़ काढ़ ने चूका रो चूकणिया, पद्मा इच्छा पूरण करणी, थारे घर में आवणिया। ओ पद्मा इच्छा पूरण करने, थारे घर में आवणिया। ए पद्मा, मूं थारे घरे आऊं। कशान आऊं? थू एक शिखर मंदिरियो बणाजे, वां शिखर मंदिर में मूं आन बैठूं। पद्मा जी क्यो, भगवान, आप मंदिर बणावा की बात कर रिया हो, अठे तो भोजन की तो व्यवस्था ही नी वे री, जो फुलका खाबा ने अठे आणो पड़्यो। आप मंदिर की बात कर रिया हो। हे प्रभु, भोजन की व्यवस्था ही टाइम ऊं नी वेवे तो शिखर मंदिरियो मारो नी वेवे। भगवान क्यो, पद्मा घबरा मत, मारी बात सुण। वो मंदिर कशान बणाणो तन्ने के लटकण फल को एक रूंखड़ो जो हरियो रेवे, वांका नीचे थारो आसन लगाजे और आसन का नीचू निकाल निकाल पैसा और चुकारो करतो रीजे। वां आसन का नीचे पैसा की कमी न आवेगा और शिखर मंदिर पूरो बणेगा और वां मंदिर में मूं आपू आप आन बैठूं। आसन ने की कई मुंडा के उठाणो नी, और वां हरिया रूंखड़ा का नीचे थारो आसन राखजे, आसन का नीचे जतरा पैसा छाय जो आसन का नीचे थने मलता रही और मंदिर को काम चालतो रही, थने चिंता करबा की जरूरत नी। ऐसो आशीर्वाद द्वारकानाथ दियो। बोलो द्वारिकानाथ की। अब और कई आई लारे, हे पद्मा सुण। आसी गंग गोमती नूरा। आसी गंग गोमती नूरा। और सपन में शंख बजेला सूरा। सपन में शंख बजेला सूरा। बाजली घड़ियावल टणकारो। बाजसी घड़ियावल टणकारो। जिण दिन मंदिर वेलो पूरो। जिण दिन मंदिर वेलो पूरो। वणी दिन मूं तो आप आवसी, आका तीज थापणिया, पद्मा इच्छा रे पूरण करणी, थारी मैं घर आवणिया। ओ पद्मा इच्छा पूरण करने, थारी मैं घर आवणिया। ए पद्मा, अब सुण, ऐलान कई आवा को, मारा साथ में गंगा और गोमती ये दोई आवेला और सपन में शंख बजेला सूरो और घड़ियावल आपो आप टणकारो करेला। जणी दन मंदिर पूरो वे वी दन। जी दन मंदिर पूरो वे जाई, आपो आप घड़ियावला शंख बाजी, हमज जाजे मंदिर पूर्ण वे गयो। वणी दन मूं आपो आप आऊं, वो दन कस्यो? आखा तीज। आखा तीज के रोज आपो आप आन मूं जोड़ा ऊदी बैठूं, लक्ष्मी जी ने भी लारे लाऊं। तू चिंता मत करियो, मारो कोल वचन है, तू तो मंदिर बनाया जाजे। और जी दन मंदिर पूरो वेई, सपना में घड़ियावल टंकार बाजी, हमज जाजे द्वारिकानाथ को ऐलान वे गयो। अब पद्मा जी क्यो, हे प्रभु, लक्ष्मी जी का हाथ का फुलका घणा how लागा, थोड़ा घणा मारे पल्ले बांध दो, थोड़ा नाथणा में लारे बांध दो। भगवान क्यो, हे पद्मा, ये फुलका जो थारे बांध रियो हूं ने, या फुलका मूं या गांठ खोले मती और महीनो निकाल निकाल फुलका ने पूरा गांव ने हगरी जिमा दीजे, या फुलका में कमी ना आवे, ये लक्ष्मी का हाथ का बण्या तका है। ई बात है, परदे लक्ष्मी बसे, वाने खोले मती, तू तो वामूं निकाल निकाल और रद महीनो चालबा दीजे, आको गांव हगरी जीम जाई, थारा फुलका में कमी ना आवे, फुलका लक्ष्मी जी बनाया तका। अब भगवान द्वारिकानाथ लक्ष्मी जी का हाथ का फुलका ने, जस्यान आपा नाथणा में रोटियां बांधा, अस्यान वाने फुलका ने बांध दीदा। और कोल वचन वे गयो कि रात की 12 बज्या आखा तीज आपो आप आऊं और लक्ष्मी सहित वां मंदिर में बैठूंगा। चिंता करबा की जरूरत नहीं, यो मारो कोल वचन है। पद्मा जी ने विश्वास लियो और कई बात भी जो हुणो। फुलक्या बांध्या पोटळ्या सो गया चरणा माय, मेवाड़ा में आ गया रे देलवाड़ा के माय। बोलो द्वारिकानाथ की। वा फुलका की पोटली बांध हरणे मेल दीदी और पद्मा जी द्वारकानाथ का चरणा में सो गया। छन मायने, पल मायने भगवान द्वारिकानाथ असी कृपा कीदी कि पद्मा जी की नींद मेवाड़ में देलवाड़ो, जटे वांको गांव, अरे वां देलवाड़ा का मायने पद्मा जी की नींद खुली और देख्यो तो हराणे फुलका पड़्या तका और नींद देलवाड़ा में खुली। बोलो द्वारिकानाथ की। जय। अब पद्मा जी विचार कीधो रे, मूं कठे समंद में सोयो तको और कठे द्वारकानाथ, कठे वे लक्ष्मी जी, पण या फुलका की गांठ जरूर आपणा लारे आगी, चिंता करबा की जरूरत नी। और भगवान ऊं भी क्यो कि पर्दो खोले मती न महीनो निकाल्या करजे, नटे कोनी। तो भोजन की तो आपणे चिंता करबा की जरूरत ही कोई नी। पण भगवान द्वारकानाथ वामें एक पट्टो लिख्यो, प्रमाण लिख्यो कि पद्मो द्वारिका में समंद में भगवान का दर्शन करन आयो। तो वो भी वामें निकल्यो कि मैं वां फुलका का लारे। अब पद्मा जी की नींद खुली, जतरे कई रो, वे संगेती भी पाछा पद्मा ने उठे देलवाड़ा में देखने विचार कीधो रे, द्वारका में गया तो पद्मो त्यार, अठे गांव में आयो तो पाछो पद्मो आगे त्यार। अचंभो करबा लागा और वां संगेतियां वां की साख भरी कि पद्मा जी ने मां द्वारका में देख्या, संतां का साथ में देख्या, द्वारिकानाथ का दर्शन करता देख्या। अब पद्मा जी वां फुलका को कई चमत्कार करियो जो देखो, और कशान मंदिर बनायो जो सुनो। पद्मा जी की नींद खुली तो मन माही अचरज लाया। पद्मा जी की नींद खुली तो मन माही अचरज लाया। कहाँ द्वारकानाथ समंद में गांव धरा कैसे आया। कहाँ नाथ द्वारिका समुंद में नाम गरा कैसे आया। और पीछा सूं संग वाला आया, देख पद्मा ने चकराया। पीछा सूं संग वाला आया, देख पद्मा ने चकराया। संगे ती सब सोचण लागा, परचा पद्मा का पाया। संगे ती सब सोचण लागा, परचा पद्मा जी का पाया। फुलगा जी माया संगी साथ ने ओ, खम्मा फुलगा जी माया संगी साथ ने ओ, म्हारा द्वारका रा नाथ ने, घणी घणी खम्मा म्हारा द्वारिका रा नाथ ने। अरे द्वारिका रा नाथ लक्ष्मी नाथ ने ओ, पृथ्वी नाथ ने ओ, म्हारा द्वारिका रा नाथ ने। ए हो। भाई बावजी लख चकित विया, पद्मा का सुण हाल। गांव जीमतो देखने चरण पड़्या तत्काल। अब पद्मा जी वां संगेत्या ने और वां गांव वाला ने जीमबो चालू कीधा। पंगता लगाई और वही लक्ष्मी जी का हाथ का फुलका तसेला भर भर न जा रिया है। आका गांव का मनक जीम रिया है, वे संगेती जीम रिया है। भाई और भाभी चरणा में आन पड़िया। वो चमत्कार देख्यो, आको गांव फुलका जीम रियो। हे भाभी, थे तो मने क्यो कि लक्ष्मी का हाथ का फुलका जीमे बापड़ी, पण मूं आका गांव ने लक्ष्मी का हाथ का फुलका जिमा रियो हूं। बोलो द्वारिकानाथ की। जय। पूरो गांव लक्ष्मी जी का हाथ का फुलका जीम रियो और उठने कमी आवा की बात ही नहीं। लक्ष्मी जी परदे बसे है। पद्मा जी बैठा बैठा निकाल निकाल तसेला भर रिया है और लक्ष्मी जी का हाथ का फुलका पूरो गांव जीम रियो। अब भाई भाभी चरणा में गिर पड़्या, ऐसो चमत्कार देख्यो, ऐसो महान भक्त चमत्कार दिखायो। अब आगे की बात सुनो। पद्मा जी शुभ घड़ी, शुभ मुहूर्त देख करके मंदिर की नींव लगाई और नींव लगाई तो या हवा वेगी या चर्चा वेगी कि जो मंदिर मूं बणा रियो हूं, ई मंदिर में भगवान लक्ष्मीनाथ जोड़ा समेत आखातीज के रोज आपो आप आन बिराजी, मूर्ति लाबा की जरूरत न है। तो या बात वटा का राजा मान सिंह जी भी हुणी। मान सिंह जी जाला वां विचार कीधो रे, यो मनका ने बेंडा बणा रियो है, मूर्ति कटी आपो आन बैठे मंदिर में। जाला साहब तक या बात गी तो जाला साहब देखता रिया, यो मंदिर बणावे के फुलका जीमबा की तो व्यवस्था ही कोई ने, और मंदिर किसान बणाई। पद्मा जी भगवान का आदेश अनुसार वां लटकण फुलका हरिया रूखड़ा का नीचे आपनो आसन लगा दीदो। अब मंदिर बणबो चालू हुयो और कई चमत्कार हुयो जो सुणो। भक्त पद्मो जी हरि रो मंदिर बणावे रे। पद्मो जी हरि रो मंदिर बणावे रे। नीमा खुदरी जमाक दड़, काम चाल रियो दमाक दड़। नीमा खुदरी जमाक दड़, काम चाल रियो दमाक दम। नीमा पर मंदिर रो चौखट चुणावे रे। भगत पद्मो। बदनो हरि को मंदिर बनावे रे। चौखट माथे मांडण मांड्यो सदा भवन को चौक जी। चौखट माथे चांदण मांड्यो सदा भवन को चौक जी। सभा में हरि रे अंड चढ़ावे जी। भगत बदनो हरि रो मंदिर बनावे जी। और वां मंदिर के लारे लारे बावड़ी और कुंड को काम भी चाल रियो। गांव का मनक विचार करे रियो, पद्मो पैसा कटू ला रियो। इनका निके एक पावली भी कोई नी। और यो मंदिर बना रियो और बावड़ी को काम चाल रियो, कुंड को काम चाल रियो। और काम चाले पण कोई लेणु चाले, लगणु चाले। अतरा दानक्या काम करिया, वां दानक्या ने चुकारो आत्यो आत हाथ को वे रियो। का रोकड़ा पैसा मिल रिया तो दानक्या काने मेली। तुरंत पैसा, हाथ को काम करते ही दानकी तैयार। ओ देखो आप, 25, 30, 40, 50 दानक्या तो मंदिर में काम कर रिया, कोई कुंड में काम कर रिया, कोई बावड़ी में काम कर रिया, और पैसा आसन नीचू निकाल निकाल करके पद्मा जी दे रिया। ऐसी ठाकुर जी की कृपा, आसन के नीचे पैसा की कमी नी। राजा मान सिंह जी विचार कीधो कि यो पद्मो शू कई कर रियो और पैसा कटू ला रियो, अतरो विशाल मंदिर बन रियो। वींके लारे या सूचना भी है कि मंदिर में मूर्ति बिठावा की जरूरत नी, मूर्ति आपो आप लक्ष्मीनाथ भगवान बिराजी आखा थी। तो राजा साहब विचार कीधो रे, बड़ी गजब की बात वे री है, और सब ठीक है, पण भगवान आपो आप बैठी, यो देखणो आपणे। अब राजा साहब कई कीधो, मंदरियो पूरो वियो, सपने सुण्यो ऐलान, काले हिया का तीजे आवेला भगवान। मंदिर पूरो वेग्यो और ऐलान वेग्यो, काले भगवान आखा तीजे भगवान आपो आप मंदिर में आई रे पद्मा, चिंता करे मत। अब या बात राजा तक पहुंची कि काले भगवान आखा तीज के रोज रात ने आन बैठी मंदिर में, और वो भी रात की 12 बजिया, और लक्ष्मी जी सहित लक्ष्मीनाथ भगवान आन बैठे। राजा साहब क्यो, या बात वे न सके। राजा साहब विचार कीधो कि यो पद्मो मनका ने बेंडा बना रियो है। रातों रात कटू भी मूर्ति ला लवान बैठान देई, अन के देई कि आपो आप आन बैठ गया। ई बात है, इनकी खबर राखनी पेड़ी, इनको पूरो पेरो देनो पेड़ी, पतो लगानो पेड़ी कि मूर्ति यो लायो कि आपो आप आई। तो मंदिर बना और पद्मा जी भगवान हूँ प्रार्थना करिया, सुबह पहली ऐलान तो वे गयो, अब कई प्रार्थना करिया जो सुनो। ए भगवान, अरे थारो मंदिर बण्यो रे भगवान, आवो सांवरिया। थारो मंदिर बण्यो वो भगवान, आवो सांवरिया। ए भगवान, हुणो। बाग बावड़ी कुंड बण्यो। बाग पाक बावड़ी कुंड बण्यो। मंड अंडज दंड बण्यो। मंड अंडज दंड बण्यो। कल केलवाड़े मंडप तण्यो। कल केलवाड़े मंडप तण्यो। सब सपने सुणाया ऐलान, आवो सांवरिया। सब सपने सुणाया ऐलान, आवो सांवरिया। ए हो। ए हो। ए भगवान, नौबत खाना बाजिया। अरे नौबत खाना बाज रिया। ढोल ढंगूका गाज रिया। ढोल ढंगूका गाज रिया। नौबत नंगारा लाग रिया। अरे नौबत नंगारा लाग रिया। ऊंचा नेजा उड़े रे निशान, आवो मारा सांवरिया। अरे ऊंचा नेजा उड़े रे निशान, आवो मारा सांवरिया। थारो मंदिर बण्यो रे भगवान, आवो मारा सांवरिया। ओ थारो मंदिर बण्यो वो भगवान, आवो मारा सांवरिया। ए हो। और हे भगवान द्वारकानाथ, ए गुड़ला जीण कसावियो। अरे गुड़ला जीण कसावियो। हाथ्या होदे पालणियो। अरे हाथ्या होदे पालणियो। आंगण फुलड़ा बिछावणियो। आंगण फुलड़ा बिछावणियो। दियो आका तीज परवाण, आवो मारा सांवरिया। दियो आका तीज परवाण, आवो मारा सांवरिया। थारो मंदिर बणायो भगवान, आवो मारा सांवरिया। ओ थारो मंदिर बणायो भगवान, आवो मारा सांवरिया। ए हो। बोलो द्वारिकानाथ की, बोलो लक्ष्मीनाथ भगवान की। जय हो। अब पद्मा जी प्रार्थना करे रे, द्वारिकानाथ मंदिर तैयार है और काले आखा तीज है, आप ऐलान कर दीदो है। हे भगवान द्वारकानाथ, घोड़ा पे जीण कसेगा, हाथी का ऊपर पालणो तैयार रहेगा और ठाट बाट के साथ आप आकर के विराजो। अब या सूचना वटा का राजा ने मली कि काले आखा तीज है और काले द्वारकानाथ आकर के विराज। राजा साहब विचार कीधो, और सब बात ठीक है, पण आपो आप भगवान कसान आन बैठे, यो ही देखणो आपणे। अब राजा साहब ऑर्डर दीधो कि जाओ और पद्मा ने उठा लाओ और बंद कर दो जेल में। कांके जो भी प्लान वेई ने, जिकी पगई नगे पड़ जाए। वा सिपाही संतरी गया, पद्मा जी ने उठान बंद कर दीधा जेल में। पद्मा जी जेल में बंद, और जो मंदिर बण्यो तको, वा मंदिर के चौ तरफ नगी तलवारां का पैरा, नगी तलवार का पैरा है। कोई भी बिना परमिशन वा मंदिर में मूर्ति लेन न जा सके। अस्यो नगी तलवारां को पैरो लाग रियो है, आपणे देखणो भगवान कुकर आन बैठे मंदिर में। अब राजा साहब कई पैरो लगवायो जो सुणो। ओ जी लागो धारू धार, ओ तलवारियां पैरा, ये लागा जी धारू धार। तलवारियां पैरा, लागा जी धारू धार। मंदिर के चारों ही तरफा बैठा पहरेदार। ओ मंदिर के चारों ही तरफा बैठा पहरेदार। आपो आप मूर्तियां आसी आपणे ही तो द्वार, तलवारियां पैरा लागा जी धारू धार, तलवारियां पैरा लागा जी धारू धार। ए हो। चौकीदार खड़ा खड़ा कई आवाज लगा रिया, खबरदार आवाज लगा रिया। चौकीदार चौकस खड़ा और के रिया खबरदार। ओ चौकीदार चौकस खड़ा और के रिया खबरदार। अणिया सु अणिया अड़ी है, भाला की फलकार। ओ तलवारियां पैरा लागा जी धारू धार, तलवारियां पैरा। या बात कद की जो हुणो। पद्मा भगत की आज या पटका पूरी पछाण। पद्मा भगत की आज पूरी पटका या पहचान। 1633 की आज, 1633, 1633 की आज आका तीज प्रमाण, तलवारियां पैरा लागा जी धारू धार, तलवारियां पैरा लागा जी धारू धार। की। जय हो। राजा साहब विचार कीधो, आज पद्मा की पूरी परीक्षा लेवा। आज 1633 की आखा तीज है। ई बात है, आज वींका प्रमाण की निंगे पैड़ी के पद्मो कई कर रियो। अब नर नारी सब भेळा वे करके छेटी हूँ देख रिया। कांके नगी तलवारां का ढाल हूँ ढाल अड़ी तकी, तलवार हूँ तलवार अड़ी तकी, भालो हूँ भाला अड़िया तका, अतरो जोरदार पहरो मंदिर के चारों तरफ। अब भगवान द्वारिकानाथ पद्मा की बात राखबा के लिए कई चमत्कार दिखायो जो सुनो। पद्मा को चिंता हुई क्या होगा अब हाल, भगत बसल भगवान थे जाणो दीन दयाल। पद्मा जी क्यो, हे दीन दयाल, अब कई हाल वे वो आप ही जाणो, मूं नी जाण सकूं। हे दीन दयाल, आप जाणो। भगवान द्वारिकानाथ कई कृपा करे जो सुनो। और राखो धजा धजियाला, ओ द्वारिका वाला, राखो धजा धजियाला। ओ द्वारिका वाला, राखो धजा धजियाला। हे भगवान, जब जब भीड़ पड़ी भक्तन में भीड़ चढ़े पोपाला। जब जब भीड़ पड़ी भक्तन में भीड़ चढ़े पोपाला। लजिया राखण बिड़द बढ़ावण, लजिया राखण बिड़द बढ़ावण, आए तुम तत्काला, द्वारिका वाला, राखो धजा धजियाला। ओ द्वारिका वाला, राखो धजा धजियाला। ए भगवान, और तो सब ठीक है, पर पद्मा की बात हुणो, मारा में कई बण री है। राणा जी का हुक्म राव जी, मोय कैद कर डाला। ओ राणा जी का हुक्म राव जी, मोय कैद कर डाला। अरे पैरा पर पैरा लगवा कर, पैरा पे पैरा लगवा कर, आडा जड़ दिया ताला, ओ द्वारिका वाला, राखो धजा धजिया, ओ द्वारिका वाला, राखो धजा धजिया। ए भगवान, आप मने क्यो आखा तीज ने आज आवण की, थां मने क्यो गोपाला। आखा तीज ने आवण की, थां मने क्यो गोपाला। पद्मा बणे प्रभु पाए लागूं। पद्मा बणे प्रभु पाए लागूं। पद्मा बणे प्रभु कब पाए लागूं, राखो धजा ददियाला। ओ द्वारिका वाला, राखो धजा ददियाला। बोलो द्वारिकानाथ की जय हो। अब या प्रार्थना पद्मा जी भी जेल मईने कीधी। हे भगवान द्वारकानाथ, आप वचन दीदो है कि आखातीज के रोज मूं आपों आप आन बैठूं। हे भगवान, पैरा पे पैरो लाग रियो और मारा आडो ताळो लाग रियो, आपका मंदिर के भी पैरा पे पैरो लाग रियो है। हे प्रभु, असो ने वेगो हाथ खाली परी जा। भगवान द्वारिकानाथ छन मायने, पल मायने कई चमत्कार दिखायो जो सुणो, और कशान भगवान आन बैठा जो सुणो, वणी पैरा का मायने। अरे मारा लीलाधारी रे मारा मायाधारी, अजब गजब की आई एक आंधी भारी। ए मारा मायाधारी रे मारा लीलाधारी, अजब गजब की आई एक आंधी भारी। जय हो। भाया, अणाचेत की असी आंधी आई और वा आंधी में कई आई तो हुणो। अणाचेत की आंधी आई, देख करके सरणाटो। अरे अणाचेत की आंधी आई, देख करके सरणाटो। कांटा बाटा कांकड़ धूलो, बाजरियो परणाटो। ओ कांटा बाटा कांकड़ धूलो, बाजरियो परणाटो। आई आँखां में, आई आँखां में अंधियारी रे। आई आँखां में, आँखां में अंधियारी रे, मायाधारी रे, थारी लीलाधारी रे। ओ, लीलाधारी रे मारा मायाधारी हो। ए हो। लीलाधारी वो मारा मायाधारी, मारा लीलाधारी रे। अरे आँख्या माई आई अचानक आंधी आई। भगवान कई चमत्कार कीधो जो हुणो। आंखा माई धूलो घुस गयो, नाका मुंडा माई। अरे आंखा माई धूलो घुस गयो, नाका मुंडा माई। सिपाही। अरे धार उधार किरी हणिया टूटी घबराया सिपाही। बाकी जनता या तो सारी रे, माया थारी जाणी कोनी लीलाधारी रे। ए हो। बोलो द्वारिकानाथ की जय हो। बाया, अणा चेत को आंधी, तूफान और बायरो और कांकरा और धूलो सब एक लारे पलेटा खातो तको आयो और जटे नंगी तलवारां का पेरा लाग रिया, वे तलवारां हाथ मूं पड़ गई, भाला हाथ मूं पड़ गया, आंख्यां में धूलो पड़ गयो, आंख्यां मचलवा लागा और उठूं मंदिर का बड़ूं जतरा भी आजो सारा भाग गया। और द्वारिकानाथ, पद्मा जी तो बंद है जेल में। और ऐसो द्वारिकानाथ चमत्कार दिखायो, पेरो लगाबा वाला को उठे नाम निशान भी नहीं रियो। और तो ठीक है, पण भाला तलवारा लाबा वालो भी नहीं रियो, सब उठी छोड़ न भागा। और भगवान द्वारिकानाथ लक्ष्मी जी सहित लक्ष्मी नारायण कणी प्रकार देलवाड़ा का शिखर मंदिर का मायने आप आकर के विराज गया। बोलो लक्ष्मीनाथ भगवान की जय हो। बोलो पद्मा जी महाराज की जय हो। अब भगवान देलवाड़ा में कशान विराज्या और कशान पुजारिया जो सुनो। श्री लक्ष्मीनाथ, जय श्री लक्ष्मीनाथ, द्वारिकानाथ, वे परतीनाथ पधार्या जी। श्री युगल जोड़ी के ठाट पाटले ठाट पधार्या जी। लक्ष्मी जी नारायण दोनों ही हाके गरुड़ सवारी है। ओ लक्ष्मी जी, ओ नारायण दोनों आए गरुड़ सवारी। रज रमझम निर्गुण की साखी, जाकी तीन तवारी है। और भगवान लक्ष्मीनाथ मुकुट मकन की झलक, आंगी की अलख, पलक में आण धराया जी। ओ पलक में आण धराया जी। श्री लक्ष्मीनाथ भगवान परतीनाथ पधार्या जी। श्री लक्ष्मीनाथ भगवान पृथ्वी पर पधार्या जी। ओ प्रभु पृथ्वी पे पधार्या जी, प्रभु पृथ्वी पे पधार्या जी। और भगवान लक्ष्मीनाथ को फोटो आप बैनर पे देख्यो होगा, बहुत सुंदर वटा को स्वरूप है। कसो स्वरूप है जी, सुनो। नारायण की मूरत मोहनी, सूरत सुहानी प्यारी है। नारायण कस्तूरी तलक, बाला की बलक, खलक का कारज सार्या जी। ओ खलक का कारज सार्या जी। ये श्री लक्ष्मी ये नाथ द्वारिका नाथ पधार्या जी। अब वा आंधी बंद वी और आंधी बंद वी और देखबा का वाते दौड़िया सब लोग गांव का। आंधी मटी और देखण दौड़े गांव के सब नर नारी। आंधी मटी और देखण दौड़े गांव के सभी नर नारी। राजा जी मंदिर में देखे रूप चतुर्भुजधारी। राजा जी मंदिर में देखे रूप चतुर्भुजधारी। राजा जी ओ मंदिर में देखे रूप चतुर्भुजधारी। मंडप मंडो तत्काल, वेदी की ज्वाल, माल पद्मा गल डार्या जी। ओ माल पद्मा गल डार्या जी। श्री लक्ष्मीनाथ भगवान द्वारिका नाथ पधार्या जी। और राजा वे सब प्रजा बोले पद्मा की जयकारे। राजा रे ओ सब प्रजा बोले पद्मा की जयकार। 1633 के सम्मत आखा तीज पधारे। 1633 के सम्मत आखा तीज पधारे। तेली कचेड़ा धाम गावे तुलसीराम, भैरव भगता ने तार्या जी, भैरव भगता ने तार्या जी। श्री लक्ष्मीनाथ भगवान द्वारिका नाथ पधार्या जी। बोलो लक्ष्मीनाथ भगवान की। भगवान लक्ष्मीनाथ जोड़ा सहित देलवाड़ा का मायने कचेड़िया तेली समाज को बड़ो विशाल पद्मा जी के द्वारा बण्यो थको विशाल मंदिर है। प्रत्यक्ष में कोई प्रमाण की जरूरत नहीं, आंख्यां देखियो वटे प्रमाण है। और या रचना पंडित साहब भैरव शंकर जी महाराज नेवरिया वाला रचना लिखी है, और कदी लिखी जो सुनो। 2049 के सम्मत, विक्रम सम्मत सार, कथ गाई भैरव कथा, लीजो रे सजन सुधार। खम्मा खम्मा वो मारा द्वारिका रा नाथ ने। ओ खम्मा खम्मा वो मारा द्वारिका रा नाथ ने। द्वारिका रा नाथ लक्ष्मी नाथ ने वो, पृथ्वीनाथ ने वो, मारा द्वारिका रा नाथ ने। खम्मा खम्मा वो मारा द्वारिका रा नाथ ने। ए हो। ए हो। बोलो लक्ष्मीनाथ भगवान की। तो कोई भी भक्त बड़ी भावना के साथ देलवाड़ा में लक्ष्मीनाथ भगवान के इच्छा ले, भावना ले, और कोई भी भक्त जावे तो भगवान लक्ष्मीनाथ पद्मा जी वांकी भावना पूरी करे है। बोलो लक्ष्मीनाथ भगवान की, बोलो पद्मा जी महाराज की, भक्त और भगवान की, स्वामी जी चेतनदास जी महाराज की, सतगुरुदेव की, जय हो। प्रयागराज महाराज की जय हो। जय हो। तो पद्मा जी की कथा पंडित साहब भैरव शंकर जी महाराज द्वारा रचित आपके समक्ष टूटा फूटा शब्दां में सुनाई है और कणी भी प्रकार की त्रुटि या गलती रहे तो बच्चों समझन माफ करजो। बोलो भक्त और भगवान की जय हो।